नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. कारवारात कमी दरात भाजी विकते आशिल्ल्यान ग्राहकाली खरेदी करच्या गर्दी. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवार शहरात शेतकऱ्याक जो दर मेळटा त्या दरात भाजी विकते आसात. ही भाजी कमी दरान विकते आशिल्ल्यान ग्राहकाली खरेदी करच्या गर्दी जाती आसा. श्री चामुंडेश्वरी फोरम व्हेजिटेबल आणि फुली विकच्या केंद्रामार्फत कारवार हिंगा फॅन सर्कल लागीं भाजी विकती आसात. ग्राहकान जर 500 रुपयाची भाजी खरेदी केल्यान 1 किलो कांदे आणि बटाटे फुकट दिती आसात. कोरोनामुळे काम नाशिल्ल्यान संसार फुडें कसो ढकलचो असो प्रश्न पडिल्ल्या सामान्य लोकांक या विक्रेत्यान दिलासा दिल्लो आसा. कारवार तालुक्यांतले कडवाड, मल्लापूर, माजाळी, शिरवाड, अंकोलच्यान बरेच ग्राहक येवन भाजी खरेदी करते आसात. राष्ट्रीय क्रीडा दिसानिमित्तान जावलीन कोच काशीनाथ नायक हेमगेलो सन्मान. राष्ट्रीय क्रीडा दिसानिमित्तान राष्ट्रीय सेना अकादमीचे जावलीन कोच काशीनाथ नायक हेमगेलो क्रीडा खात्या वतीन मारिकांबा जिल्हा क्रीडांगण हांगा सन्मान केलो. सन्मान स्वीकारिल्ले नंतर त्यांनी सांगले की खेळात साधन केल्ल्या बरोबर प्रशिक्षक हेमका बी आता मान सन्मान करूक मुखार सरलात. हे अविस्मरणीय आसा. सेनांतल्यान निवृत्त जाली तशी शिरशी क्रीडा अकादमी स्थापन करचो मानस आसा. विदेशी कोचाक जसो मान मेळटा तशे स्वदेशी कोचाक बीन मान मेळूं जाय म्हण तेमी मुखार सांगले. या कार्यक्रमात राज्य विधानसभेचे अध्यक्ष कागेरी हजर आशिल्ले. ಎಷ್ಟೊಂದು ಇಂಟರ್ನ್ಶಿಪ್ ಒಲಿಂಪಿಕ್ಸ್ ಹೋದಾಗ ಬೇಸ್ಟ್ ಅವರು ಪ್ರತಿಯೊಂದು ಸ್ಪೋರ್ಟ್ಸ್ ಪರ್ಸನ್ ಜೊತೆಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಫೋನಲ್ಲಿ ಮಾತಾಡೋದು, ಅವರನ್ನ ಪಾಸಿಟಿವ್ನೆಸ್ ಮಾಡ್ಬಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಮೋಟಿವೇಶನ್ ಕೊಡೋದು, ಅವ್ರಿಗೆ ಗೆಲ್ವಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಅದೊಂದು ಹಿಸ್ಟ್ರಿ ಕ್ರಿಯೇಟ್ ಆಯ್ತು. ಅಂದ್ರೆ ಇವರಿಗೆ ಗೋಲ್ಡ್ ಮೆಡಲ್ ಒಲಿಂಪಿಕ್ ಹಿಸ್ಟ್ರಿಯಲ್ಲಿ ಗೋಲ್ಡ್ ಮೆಡಲ್ ಬಂತು. ನೀರಜ್ ಚೋಪ್ರಾ ಅವರು ಸಹ ಗೋಲ್ಡ್ ಮೆಡಲ್ ತಗೊಂಡು ಬಂದರು. ಬಾಕಿ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಆಸೆ ಏನಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಒಂದು ಅಕಾಡೆಮಿ ಮಾಡಬೇಕು. ಆ ಅಕಾಡೆಮಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ವಿಭಾಗದ ಏನು घुटणेकरांचे मिशन जोडा. राजकीय ताकद वाढवण्यासाठी मोर्चा बांधणी. शिंगरगाव पंचायतीच्या अध्यक्षाक काँग्रेसात प्रवेश देऊन पहिलेच एक पाऊल घेतले पुढे. जोडा तालुक्यात राजकीय घडामोडीक सध्याक वेग येयला. पुढच्या विधानसभा निवडणुकीच्या मोर्चा बांधणीसाठी सुरुवात झाली असा. त्याच्यासाठी विधान परिषद सदस्य एस.एल. घोटणेकर हेमी पहिले एक पाऊल पुढे घाईल दिसून येता. घोटणेकर समर्थकाली मोठी फौज जोडा तालुक्यात आशिल्ल्यान तेमकां संघटीत करून वर्चस्व प्रस्थापित करचे प्रयत्न सुरू आसात. भाजप पुरस्कृत सत्ता आशिल्ल्या शिंगरगाव ग्रामपंचायतीच्या अध्यक्षाक काँग्रेस पक्षात घेऊन तेमी पहिली चाल खेळील आसात. काँग्रेसच्या उमेदवारीर आपलो हक्क सांगत आपले सहकारी आशिल्ले माजी मंत्री तशेंच विद्यमान आमदार आर.व्ही. देशपांडे हेमकां आव्हान दिल्लें आसा. काँग्रेस पक्षात तिकीट दिना जाल्यान अपक्ष उमेदवार म्हण निवडणूक रिंगणात उतरतलो अशें तेमी स्पश्ट केलें. ताका लागून येवच्या विधानसभा निवडणुकी पयले तालुक्यांतल्या जुने नवीन कार्यकर्त्यांक एकत्र करून तेमकां आतांच्यान प्रचाराच्या कामाक लागील आसात. शिंगरगावच्या गुणवंतीलो घोटणेकर गटात प्रवेश. शिंगरगाव ग्रामपंचायतीचेर भाजप पुरस्कृत पॅनलची सत्ता आसा. मात्र या पॅनलांतल्यान निवडून येयली पंचायत अध्यक्ष गुणवंती महादेव कांबळे हेमी एस.एल. घोटणेकर गटात मडलान काँग्रेसात प्रवेश घेयला आसा. गुणवंती कांबळे हेमी भाजप पुरस्कृत पॅनलाक सोडचिटी दिलान बी अजूनही अधिकृत घोषणा झाली ना. गुणवंती हेमगेल्या काँग्रेस प्रवेशामुळे शिरगावात
काँग्रेसाक सत्ता स्थापन करची संधी प्राप्त जाली आसा. जर काँग्रेस पॅनलची सत्ता पंचायतीर येयलान घोटणेकर हेमगेलो प्रभाव वाडतलो. गेल्ल्या ग्रामपंचायत निवडणुकीत एकूण 7 जागां भितर 4 जागे भाजप पुरस्कृत पॅनलाक मेळिल्ले तर 3 जागे काँग्रेस पुरस्कृत पॅनलाक मेळिल्ले. त्या वेळार काँग्रेसान गुणवंतीक पक्षात घेवच्या खूब प्रयत्न केलो पण भाजपाल्या सतर्कतेमुळे काँग्रेस आली डाळ शिजुना. काँग्रेस आल्या सदस्याक नाशिल्ली पूर्वकल्पना. शिंगरगांव पंचायतीत 3 सदस्य हे काँग्रेसाले आसात पण तेमकां बी गुणवंती काँग्रेस पक्षात प्रवेश करचे बद्दल पूर्वकल्पना नाशिल्ली. ताका लागून गुणवंती काँग्रेसात प्रवेश करता म्हूण कळनाका तेमकां एक आश्चर्याचो धक्काच बसलो. जिल्ह्यातले रस्ते भूसंकलन दरड कोसळलेल्या जाग्यार मंत्री सी पाटील हेमगेली पाहणी. येल्लापूर कारवार जिल्ह्यात भूसंकलन झालेल्या भागात सार्वजनिक बांधकाम मंत्री सी पाटील हेमी भेट देऊन पाहणी केली. पाहणी केल्यानंतर भूसंकलन झालेल्या भागातली परिस्थितीचो अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्यान मंत्र्यान स्वीकारलो. सी पाटील हेमी येल्लापूर तालुक्यातल्या तळकेबैल हांच्या राज्यमार्गार झालेल्या भूसंकलन स्थळाक भेट दिली आणि नुकसान झालेल्या बागायत व शेतीची पाहणी केली. नंतर बेळगाव कारवार मार्गावेल्या 80 इंगा कोसळलेल्या दरडीची पाहणी करून या संदर्भात अहवाल कितें आसा हे पळोवन फुडलें पाऊल उचलतले अशें तेमी सांगले. त्या वेळार तेमचे बरोबर पालकमंत्री शिवराम हेब्बार उपस्थित आशिल्ले. माजाली ग्रामपंचायत व्याप्तीत रक्तदान शिबीर. कारवार माजाली ग्रामपंचायत व्याप्तीत शिवाजी महाराज समिती माजाळी आणि व्हिनस फिटनेस सेंटर हेमगेल वतीन माजाळी गावात पहिलेच पटी ब्लड डोनेट कॅम्प म्हणल्यार रक्तदान शिबीर आयतार 29/8/2021 या दिसा पार पडले. या शिबिराक गावचे लोकांलो जास्ती करून युवक वर्गान जास्त सहभाग घेऊन हे शिबीर यशस्वी केले. समिती वतीन एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. या ग्रुपामार्फत समितीच्या कार्याची माहिती सगळ्या लोकांपर्यंत पावची हो उद्देश दवरून हो व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. होन्नावर करकी हिंगा गाडेवयले नियंत्रण चुकिल्यान अपघात. होन्नावर कंटेनर चालकाले गाडेवयले नियंत्रण चुकिल्यान जालो अपघात. ही घटना राष्ट्रीय महामार्ग 66 होन्नावर तालुक्यात करकी हिंगा घडली. गाडेवयले नियंत्रण चुकिल्यान गाडी रस्त्या बाजूर आशिल्ल्या दुकानात घुसली. या अपघातात दुकानाची एक बाजूची वणत पडली तरी कसली जीवितहानी जावं ना ही समाधानाची बाब जावन आसा. या अपघातात दुकानातले सगळे सामान वायट झाले. घटनास्थळार पोलीस आणि इतर अधिकारी येऊन मुखाल्ली चौकशी करते आसात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.